जय श्री कृष्णा, राधे राधे, राधे राधे नाम लेवो, तो काया रो है जो मोक्ष मिली जा। होवती दाण राधे राधे, उठती दाण राधे राधे। ये एकादशी री कहानी कही रूं, निर्जला एकादशी री कहानी है। आप ध्यान लगाई ने हुणजो। जो है, आज एक 12 महीना री 24 ग्यारस रेवे। आज जदी कई करे कुंती जी और युधिष्ठिर जी, आज सब है जो 12 महीना री ग्यारसां रे, जदी है जो भीम सिंह ने कियो के भीम सिंह, तू भी है जो एकादशी रो व्रत रे। जो भीम सिंह के मूं तो व्रत रही सकूं नी, मारा पेट में असी अग्नि ज्वाला बरसे, तो मने भूख बर्दाश्त वे कोई नी, मूं रेऊं कोई नी। जदी कई करे के नी रहेगा तो नरक और सरग अटे, नरक में जाणो पड़ेगा। अबे भाई भीम ने तो विचार आई गयो, ओहो, चार ही भाई तो मारे एकादशी रे, माता कुंती रेवे, द्रौपदी रेवे, सब रेवे है। अर्जुन, नकुल, सहदेव, सब जणा रेवे। जदी पछे वणी के एक बड़ा विद्वान कोड़े गया, पंडित कोड़े, के हे जो पंडित जी, विद्वान गुरुया, के मने है जो असो फल बतावो, आ जो 12 महीना री 24 ग्यारसां तो मूं रही सकूं नी, एक ग्यारस रेऊं, जण में मने काया रो उद्धार वे जान मने सरग मिले, नरक नी मिले। के जदी है, तो जदी पंडित विद्वान यूं क्यो के भाई तने ग्यारस तो तने रहणी पड़े, के जदी एक ग्यारस असी है, निर्जला ग्यारस आवे है, आज जदी है जो तू है जो निर्जला जल थल ने सब ने त्याग करनो पड़े। के महाराज साधु महात्मा आप जाणो, मूं भूखो रही सकूं नी, मारे पेट में अग्नि ज्वाला असी बरसे, मारे सहन वे कोई नी। के जे मने 24 ग्यारसां मने एक ग्यारस रो फल मिली जा, वा ग्यारस वताई दो। जदी वा बड़ो पंडित थियो साधु भाई, वा तू ए जो एक जेठ महीना री ग्यारस आवे, उतरता महीना री, वणी ग्यारस रो तू व्रत रीजे, आ जो थारे 24 ग्यारस रो फल मिली जाएगा, आ न थने सब भाई बहन लारे थने सरग में मिली जाएगा, मोक्ष रो गेलो मिली जाएगा। वाह भाई, भीम तो है, अणी कहानी रो नाम भीम सिंह भी क्यो जा, एकादशी भी क्यो जा, निर्जला भी क्यो जा। जदी वणी व्रत असो रियो, धर्म ध्यान वणी बतायो, जो वो पूरे दन तो भूखो रियो, कई निर्जला पाणी पीदो कोई नी है। अन वणी ग्यारस अतरी ध्यान रियो ये, ब्राह्मण री सेवा कीधी, दान पुण्य कीधो, रात्रि रो राती जुगो जाग्यो, द्वादशी रो है तो ब्राह्मण ने जीमाइन पालनो कीधो। भीम सिंह है जो पूरी एकादशी निरसोण रियो है। जदी लेन क्यो के जदी साधु महात्मा पा क्यो के मैं पूरो निर्जला रियो, कई खाधो नी, मने 24 ग्यारसां रो साल भर रो मने फल अण में मिलनो चावे। जदी वो भीम सिंह कीधो है जो मंदिर में राती जुगो जगायो। आ तो कोई बूढ़ा बूढ़ा एकादशी रे वणा हवा करतो रियो, कने पाणी पावतो रियो, कने फल खवातो रियो, वणी रात गुजरी गई है। द्वादशी लागते ही वणी पालणो है। अज ब्राह्मण ने जिमायो, वणी खोलियो, बोलो ग्यारस माता की जय। वणी एक एकादशी में भीम ने है आज सरग रो गेलो मिल्यो है। आज असा जो भी है, जो एकादशी रो व्रत रही रा वे, आ जणा ने है निर्जला रही रा वे, वणा ने जो सरग रो गेलो वताजो, जो कहानी हुणी रो वे, श्रवण करी रो वे एकादशी रा, वणा ने भगवान एकादशी रो फल पूरो दीजो, और सरग रो गेलो वताजो, वणा कष्ट पीड़ा कदी आवे नी। के हुणे हुंकारा दे जंडे, बोलो एकादशी मात की जय, बोलो निर्जला ग्यारस, जय श्री कृष्णा, राधे राधे, राधे राधे, राधे राधे।